दीदी दीदी सुनी का हो हाय बोला लगा दो ओ ये कोनिया गना में आ गइलू मैं चीज करे आवेला आ साड़ी में पिन न लगावे आवेला एने से लपेट में के घुसा ले बनी एने के तू लगावा एकदम मम्मी जी बच्चे पतो उतार देहनी का आ तोरा ना आवेला हमरे आवेला हमरे कुल चीज आवेला का सिखले रहू दुलही हम खाली फरान पहनत रही जेबे खराब पहिरत रहू नया आवे घरी तो तू देखावे के बेजी साड़ीए पर देखावले रहू जानो तो दीदी उ भाभी पहन ले अरे पहिला है अरे ओइसे साइड पे भाई ओड़ा नहीं दे रहे से मुंह करे के खोले अरे ओइसे ना पहिन जाला कने हेते रहो का आओ तारे के नया डिजाइन में पीले को पहिराई लगाई यहाँ पे इधर रहेगा ना हाँ सही धर जाला आ ससुर भसुर के सामने हमेशा एकदम कपार पर लुगा धो के जाई जाला होय होय तो धर तबे ना लगाईब आज भैया गवा के बरवा काहे के लट कइले बाऊ नया नुहर कनिया बारू ना अभी दूसर कोई देखी ताकि तब ना जाके कही कि फलाना का पतो ये बड़ा सुघर बिया आगे के बार देखिए मत दूसरा कोई अरे ना कन्या का अब हम तहरा के का सिखाई हमरा तो कुछ बुझाते नहीं है हे देखा तो नहीं पता ठीक चली ना तू बतावा तू लगाओ तो लगाओ तनी माना तनी कि एगो आदमी के पिन ना लगावे वाला लेकिन पता रहेला कि कैसे लगी पातर लगी कि चाकर लगी अरे लोबर झवर मत कर दुलही ना पहिरावत तनी एकरा के लेले से पूछावा ऐसे तनी मन सलवारे में न रहे अरे तो नए तर बियाह शादी भइल वाला हो तारे का कोई सलवार समीज बना न देखी दूर क्यों न हम कहत है ना कुछ ना लौकी तू चुपचाप रह कहाँ कुछ लौकता ई बुद्धि बा कि होई लौकता हौ लौकता लेकिन करे कुछ नहीं खियावत ना ना हम चाची के लोग रहे ना ढुड़की त कहतवन ए हमर छोटका चाचा भोसड़ो ढोड़ी देखा के चलत तारू ओय हो राम ई सब का बोलतन हो तारे ई सब बियाह रहेला ऐसा ना बोलल जाला नैन वर्ष आइल बोलू ससुराल में एकदम संस्कारी कोई का बदलू हो तोरो ना लगावे वाला ए कोनिया हमरा तो छोदा हमारे ही तरी रही छोदा हमारे ई वाला डिजाइन ना लगाता देखा तो और ई वो फैशन बन गेल हो बने हां हसे का पर कोई आई ना कपाल पर सुगा धर आई हो हमरा दुलो होय त अब तहार मन आ कोई भी आई घर धाम में बनाओगे ओके पांच बार गोड़ लगी है एकदम बढ़िया से ठीक नु एकदम झुक के ई ना कि प्रणाम हाय अब आई मत करी है ना हां पांच बार झुक के गोड़ लागी के रहते और क्या करे आ जब कहब तबे आई है जब बुलाई मन तो नहीं देखी आदमी आई तो जब तारे को बुलाई तबे आई है ई ना कि अपना मन ही आके कपार पे बैठ कोई आई त बुलाई न रे अब बुलाई बापा कोई कही ना तो हम के कप में कप से चाय पीए बने आ कप में चाय लिया तबे लेके आई है ना अपने सुने के लिए ना अपने से लेके आई ठीक हमारा गांव के फूल में खाई बटा कोई बचल बा हां तो हम खाई अरे हां हो तू खाइबू ना खइलू हम सोच तू देबू तबे आ हे दादा मोल बाबा घर में गाजा खाजा सब अभी बाटे त ना हमनी के पेट हथु भइल बाटे भाग जाए माई खा को जाए लाश के ल जाइयो हो जाए जाके ए त लजात रहलू अभी खा लजाए खत्म हो गेल मिलल नहीं जे त मन करलस खाए त हम सोची फूल बाटिए देबू जे त ना हमरा मिली एकदम मम्मी जी के जन काले बच्चा ना खोज के पतोलिया देले बनी जाए त चल हम तारे के लेके आओ तनी कटोरी में तू काटे चला ना अरे तनी तू चला अच्छा चल हम आओ तनी चल लेके आओ तनी खा लो का कहबू नहीं करे के आदमी शिकायते करी ना बढ़ाइए करी भौजी अरे आवा हो हमरा के बोलाओ तड़ू बोलावा तनु आओ बैठ हमें तो तार भौजी अब लागो हम हां तारे भौजी से हमर बिया बोलबे तो हमें तो तार भौजी हई अरे हां हो हमारे भौजी हो रोज चप्पल खोल लेबे तो बोलो चप्पल पहन के दिन भर रहलू ना देखो हम ना छोट हई ठीक बा माई से एड़ी वाला किनवा ले भाई जरूरी बा कि जे छोट रही
तो एड़िए वाला पहनी आए तबे ना बड़ लागो नुगा ले से आई ना तो ओकरा से ए ज्यादा साड़िए तन बढ़िया से पहन ला मन से उहे तहारे बड़की पे ले भाई बड़की बौजी पहना तनी ना लुबर लुबर देख ला कैसे साड़ी पहने ना ले ना ई वाला हमरा निक लागता है पगड़ा भर का उतार देला है ऐसे पहना देल छोड़ राती में जाए दो ऐसे के ठीक बा खाना खइलू ह सुन तू सहेली बन जीबू का हमरा नहीं खेला गत जान लो ओ जरा ही ना हम तो घुमाऊ जात रहे कुलहीन के घर मुनिया के सहेली नहीं की ननद लाग हम सहेली बनबो तो बन जा का हो जाए हम तरह से कुल बात कम तू हमरा से कुल बात कर दियो कामन कुल बात हो जा ए स्कूल में जा कौन स्कूल में का बा जहाँ हम पढ़े जात रहे का हो गइल है स्कूल में का हमारे स्कूल में जब कंप्यूटर सिखावत रहे ना हां मास्टर उनकर नाम रहे बरजेश हां तो उ ना हमर हाथ धरत रहन आई हो मैया सही में हो सयान रहे वो हमरा लेके जवान एकदम तू तो जवान नहीं को तार माई ना अरे हम जवान भाई हो हम जवाने भाई तबे तो सब कोई कहलस से पुष्पा जवान हो गेल ओकर बियाह क द तबे तो हमर भाई ना हो अभी तार उम्र कम बा अरे हमर जवानो हो गइल बा जाय द औरी का स्कूल में का हो एगो लइका नाम रहे ओकरे नाम रहे आकाश कौन बोले का से बतियात रहो बतियाइले ना रही हाँ। देखो एगो पहले हम एगो लइका रहे हां त एगो लइका दूगो लइका रहसन नु त एगो हमरा के प्यार करत रहल हां त उ ना कहलस नु बताओ कैसे ओकरा के बताई दूसर का लइकवा के बताओ कैसे ओकरा के बताई तो कहलस ना सिखावत रहे ऐसे कर तले उ जोन प्यार करत रहल नु ओकरा के छोड़ के जोन सिखावत रहल नु ओकरा से हमारा प्यार हो गइल तू ऐसा ही हो गई रहे तू बताओ हम कुल के हाल नहीं जानी ना प्यार वाला जान तो रुका होला मोबाइल से बतिया बोल कुछ किनवा मो चॉकलेट दो भेंट करे जा चुमा ले लो तो उन्हें के प्यार कहल जाला तू देले को पूछू मां तो प्यार करबो तो चुमा देवे के पड़ला कहां होठ पे के गाल पे सगो हाथों पे ले ले बा हे देख आओ बताई हे ना सगो तब तो तू बच्चा नहीं खो प्यार के बारे में जानत तब कहला हम जवान बनी तब बुझाते नहीं बुद्धिए नहीं के तरह तनी को का करते नहीं ये बुची कहला ना एगो लइका हम अब बात चुप रह मेहरारू गजब हाल बाटे सही के दीदी। तू बैठ के सुना तो बिटुइया सच में दीदी, सुना तानी भौजी एकरा बुद्धि लेके जावने हो तो तौने कह जाती है तू बैठ के सुना तो जीगा झूठ नहीं की बोलत सच में हमार लइका सुन ला पहले बतियन कर आयो भौजी देखता तू ए दुल्हन तारे के दुल्हन कहे के बचिया के हमर तो बुझात नहीं के आई बेटा मार ध के खाने दी तार कुल प्यार मेर भूत उतर जाई इकरू जा घर में तार मार दा चला रे हां जेकन बियाह होल चला हेले सुना तो मारी अनुम करो के दे देम त काहे के मरी हन मारे के में का बात बा कम कि तू ले लो तू मत मार उ लेके हमरा के चुमा मरले रहे का कि ई मरी हन बताओ बोला अब बियाह से आप सब कॉलेनी अब एकदम हम निश्चिंत हो गई अब पतो आ गई अब पतो हम एकदम आराम से रहम जा का ए चाची जी का करथरी जी का हो बैठ आबो जे कुछ ना अभी ये कहत रही ना हां ये अब एकदम निश्चिंत हो गई बेटी रहे बियाह कर देनी पतो आ गई अब एकदम आराम से का चाही जी रोवे तो राज बा दोनों पतो एकदम में आ गइली जा ए हो मम्मी हाँ भाई हमनी के घर के नाम है ना ई चाची जी है बोल लगा काहे पूछा तारू हो बोल लगा अच्छा से प्रणाम कर लो खुश रह को बार भइलो रुक जाए एक मिनट को बार भइल आ हो गइल को मन नथिया निकला त पाछली कइलो है हाँ हाँ पांच बार हो कने गइल हम त नागी नहीं ना ना पांच बार एक कइली मिनट रुक पाछली दीदी कॉल में के गोड़ लागे ना 1 2 3 4 5 गो ना हो पाछली हां आहिए दादा ये कदम लइके पतो उतार लेले बानी काजी काची बोला मुंह से बोला खड़ा हो रे रहा का हो कन्या का खाना बना लेवेलू पूर्ति हमरा आवेला हां मुर्गा मछली बनाई है मुर्गा मछली बनावे आवेला ना हां और कुछ
बताई और कुछ हमरे से पूछो हम बताई। अब का कही हो तरह से चाची जी जी गए बानी तो भगा दी तुझे हमरा घर से हो तुझे हमरा के इशारा करते कि भगाओ भगाओ तुझे हमरा घर से। अरे चाची जी अरे ना हो का ई कहत करी? रही ना कि बेटी पतोह के खारा उड़ा अब बड़ ना बुझाला सब बुझाला लेकिन गजबे रवा कर तनी न जी ई बताई कि रवा कैसे पहले हमरा भगावे कहते इतना हमें थी निकाह जी आ ना हो कही ना जाना देखी ना, चाची जी रवा कुछ इशारा कह करत देना रही। वो हमरा घरे मत आवा तो हम ना आए। भाई हमर बुढ़िया जौन होई ना ये हमर सास माई होई सासे लागेली इनकर लेके तो हमर बियाह भइल बा। तू तो हम जानते बनिए कन्या के तारे सास माई हड़ी आहो तार की तरफ बियाह बोलो आए हमार मर्दे जी ना रहेलन बाहर रहेलन बाहर कलकत्ता हां का करेलन का करलन का सास को लगी बा आय कगो लगी बता हमर दूगो लड़का एगो लड़की तीन केवना गो क्लास में बात है हाय हो भगवान जी एगो 5वां क्लास में एगो 4था क्लास में का कहतनी मुंह से बोली ना मारी कुछ ना कुछ ना को काटे के तरह के कहते है इससे न कइले भाई। अरे हम कुछ ना हो हम ऐसे तारा के कहो चुप रही आए हम तारा के कहो सिखावत है ना तारा के भगावे के देखा होते के आ ना ना अरे हम कहत रहे कि तू हमरा पता को इशारा में करी हम तू देखी इशारा में करी अरे कन्या आहो कन्या ना आरु की ना जी आहो कन्या बोला कहत नहीं कि दाल में का के फोरन देवेलू दाल में हां तू बताओ का कहला हो अरे तू जानत नहीं कुछ दाल में का फोरन पड़ेला अरे बकरवा ओ का हमर पतो हिया के अथी बनैले बारू मरचा तो डलाला हमरा नहीं ऐसन बात नहीं के सब जाने ले कुल कुन के अगर बिया मर अथी तहार ना मर्द के पहले राती का देले रह तू रात के दिन चुम्मा काहे ना देवल जाला और हमर दीदिया से हम का कर धो भजिया जी संगे ना भौजी प्यार करो ए का घर में जाता जाता रुको पहले बतिया लो अरे जाओ जाता जाता ए तू हमरा पसंद है साड़ी जन लुगा पर कला पे बैठ निकल आता अरे इनका काम बा घर में अरे प्रेम व्यवहारिक बिया के हां नीक बिया लेकिन कुछ कहिया चाची मैं बैठल नहीं नहीं घर में काम बता भेज दी एकदम दूध पियावा रवा पतो उतार ले बनी अब का चाही आ का ए दीदी जी अब का घरे में लड़का खूब खेलाई अब लड़का तो बड़ हो गइलन से अब का चाही का कही जानते बानी रहुआ कि मम्मी जी का तना हमार बड़ाई करत रही गाँव में घूम घूम के अब छोटकी पता खूब बड़ाई करी यहाँ के हाँ तब का लेकिन पूछू कहा कन्या एकदम सुघर बिया हाँ सुघर बिया बुद्धि बस कम बात बचपना बा बस हाँ। बेसी नहीं है कुछ हाँ जी वो तारा से तेज हो जी देखी हा अरे अरे हाँ बाप जी रे, बिया कहते तारा वो लोग लौटब जा कहनी ना कि कन्या सुहागरात के दिन काम मिला रहता कहते डायरेक्ट निढरक जैसा चुम्मा हम कहले हाय भगवान जी अच्छा ये कुल पूछे लू ए बच्चे त का कही हो हरारू के जहाँ हाँ। संगत पड़ी ये सब बात उघरी छोड़ी जा जाए दी यही सब बात मत तो करी हम लोग के त रात एकदम कट जात हो ना चाची जी रवा हां सबके ठीक है बा का को कुछ काम चाहिए ना ऐसा ही आए रे घूरे फिरे अरे कुछ नहीं बोलैले हजी का जली आउ लबर लछनी की बोलैले के जोन जोन पूछतिया तो अपना मन आई निकल जाता नहीं ए कन्या जितने सराहल जाता उतने बनल जाता री हे जा बैठा हाय हटा दे अब घरा में कोई नहीं के गोली में मोटकी मोटकी रहे मोटकी आई रहे ई कन्या तू कुछ बतावे लगबू हो कुछ कह देबू का कहलन तू कोई के सामने इज्जत लेत हऊ ले तेल आ मम्मी जी के गतर दे दबा आ हम इशारा करतानी आंख मारतानी सब करतानी तबो नहीं समझ में आवत उ जाके हम गंगा में का कही तो तू मुंह से काहे ना खूब बोलत मुंह से कैसे बोली वो जब बैठल बिया तो ना बोलल जा समझदारी से बिया हो गेल अभी तक लइके बैठ खाली अपना घर के आदमी के बात बतावल जाला और कोई के ना बतावल जाला ठीक ना हमर पलंग ना छत पर वाला रूम में कैसे बाद हम नीचे ना रहो कहां रहबू छत पर वाला जोन रूम बा वही में अच्छा तो रूम में गेट लागल बा ठीक बा देख रहबू पर्दा लग जाई चाहे तो हम वही में रहो यार इनकर जवन मन करी तवने रहे दी ना बुची जी काहे बोलत है बूढ़ी तारा के हमर दुलावा बोलाव रहो हम हमरा के हां जाई बाबा जी बोला बोला था मम्मी जी कह के बोलावत
दादी हमर मम्मी के बूढ़ी है हमर मम्मी हमर दादी के बूढ़ी कहले बूढ़ी है बूढ़ी तब बे सीख ले तोर मम्मी जैसे हम बूढ़ बनी तो तू बात बतिया चल रे चलो आओ तनी पूछ के देखा तनी काहे खातिर बोलावत कहनी कि देख हम तहार गोतिया दे आन काल दिन हम तहारा तू हमार काम देबू हम तहार काम देही कोई के सामने अटपट ना बोलल जाला ठीक का कहनी अटपट नहीं के बोलेगा हाँ कुछ नहीं के बोले के चल ठीक बा गाय बतियलू तनी गाय बतिया ना तनी दिमाग तार हल्का हो जाई माई गोल भी नानी के हमर साड़ी पहने बियाह को पहना हाँ अरे कोई नहीं तू रोपनी सोनी अपन नहीं करत रहू ना खेता में खाली खाए लेके जात नहीं रोपनी के तू खाना पहुंचावत रहू दादी हमें कहत रहे कि लिया के जो बहिलवा खाली गाँव मत रोपनी के खाए देखे आओ तो हम चल जाए हाँ स्कूल से पढ़ के आओ तो तब्बे जात रही एहू के मत रहो पढ़ो जात रहू एकदम बच्चे भी यार अरे माई अरे खाना बना लेनी ना हम तोहरे जी सुनका बाक ढेर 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 जे बात बनता रे रोटियो बनता हमरा करे के मन ना करला लेकिन तू ही तो सिखाइलिस कि कुछ नहीं के कहे के तोरे बनाए जानता है हमर जोन बूढ़ी भाई ना अरे ये तना हम ना रहम उ ढेर मोट भाई हम ना रहम तेल घसे के कहलिस रोज रोज तबे तो भेज पापा के हम कैसे जरा हमरे जे रह के बा काहे जे रह के बा कोई तू बोलाओ ना सब हमरा से सब कोई खुश रहेला हंसे ली जा हम बुद्धि नहीं के हंसत है कि ना धीरे धीरे सीखते बनी पिन लगावेलू है बड़ गोतिनी में जवान जन हमें दुल्हा भौजी कहल ऊ है अरे हमरे तो जगह ही कहले दीदी कह उहे लगावेलू तू बता एगो मोट एगो छोट एगो पातर 4 गो नहीं जा हाँ जानते मैं एगो मेहरारू आइल तो उहे बतियैलो से हमरा से अरे बुढ़िया जीजा जी के भेज गोइला तो भेजतीस ना रे तू हमें नीमन नहीं के लगत है जता तू ही बताओ कि कोई हम आई मब हमरा एजे नहीं के रहे के मन ठीक बा तबे बताइए दिन देखवाली है तबे तब से हम जा तनी खाना बनावे एक आओ हो सब्जी जरता अरे माई पानी तो ना डाल रही मसाले में डाल के तोरा से बतिया बताई धरू बात बतियावे मयो बड़ी आरामी है ई कौन मन है नमस्कार प्रणाम हमारी की रसी की हमनी का पर पूरा टीम बैठे ही हमनी के को पारिवारिक वीडियो ला वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट कर तरफ जाई सबके साथ जाएगा वीडियो बाय बाय